टोडी महला पंजवा। माई माया छल तृण की अगन मेघ की छाया। गोविंद भजन बिन हड़ का जल। माई जब आगे बढ़ो माई मनो संत संत वाले कोई संत समझे माँ ही समझे जरूर माँ के उपदेश समझना संत के मध्यम बनाए करे संसार के सबक ले लो। संसार दृष्टि में संसार ही सब कुछ है। संत दृष्टि में प्रभु ही सब कुछ है। प्रभु सब कुछ आप उनकी दृष्टि में संसार चाहे माई माया छल छल माना दुख। ये दुख हुआ शरीर की अगर कखाई बात कखाई वाले बदन न नेग की छाया बादल छाया जो सबके सहना केवल हवा जुड़ को आया बादल हटी है। गोविंद भजन बिन श्री राम। गोविंद भजन और काजल माना श्री मेरे कृष्ण संसार के मेरे वाले कृष्ण हर इंसान की लगी भजन मेरे को वाली जगह सूर्य की किरणों पहुंच परे को पानी नजर इंदो पानी संजय करने निकल दौड़ दो दौड़ी दौड़ी बनी दो पानी हो दो संसार में तृष्णा ने पूर्ति करने दिला निर्णा मरी दा तृष्णा पूरी नहीं सकी मिलना दा नसीब मिलता वो जो और इस संभाल के दिनों के देखा ना तू न तो तेरी सके तू तेरी न तो सके न तो मैं जिंदगी भाई तो ये थे तो भाई न थे दिलाए ज्ञान के अंदर उदाहरण दिलाए सताई को साथ में था छोड़ सियानप बह चतुराई दुई कर जोड़ साध मग चल। छोड़ सियानप अजर संत सजा ज्ञान जे पाड़े कटन था उन जगह में मिसाल रखना है समझ में नहीं दो करना एक थींदो सनाई चवई फिर वो प्रतिपालक असर संसार पालंदो थोड़ा जो हिन जगह घणे करे रहियो मगर
सत्संग ठाहियो सम्झ में नथो अचे तो जेको प्रोग्राम ठाहींदो ईअं ई हलंदो छो ॾिसां बहुत राज नमूना नमूना सियाणप संत जे पेश रखंदो ग़लति चवां मां शुरू खां ॾिजे सत्संग शुरू थियो अॻियां जे पाण खे कटण आहे ॾंग जा मथे जा सूर थियो मां ॾस वधो मां जेको ॾस ॾियां त तव्हांखे ख़्यालु मिलंदो किथे सम्झ में नथो अचे मूंखे रोज़ जो रोज़ इलाइक़े सां दाए सां हासिलो सतगुरनि जो मां कंहिं बेस ते ॻाल्हाईंदो ईअं छोड़ सियाण बोझ जोड़े कर जोड़ ॿई हथ जोड़े करे साध मग चल संतनि जे रस्ते ते हल जेको चवनि था संत हल हली त ॾिसो खड़ाई थिए वई तूं हली त ॾिसो हलियो ई कोन्हे बख़्शाल तूं पंहिंजी सियाणप विच में न मिलाए हा सिमर स्वामी अंतरजामी सिमर स्वामी उन स्वामी खे जेको अंतरजामी आहे अंदरि वेठो बसि हा मानुक देह का एह उत्तम फल मनुष्य देह जो उत्तम फल हरि जो सिमरन कर जेको अंदरि वेठो हा संतनि जे देह ते हल वेद बख्यान करत साधु जन जेको व्याख्यान कनि था उहो वेदनि जो व्याख्यान आहे छो कि कंहिं वेद पढ़णु विद्या पढ़णु पंडित जो वञण कोई ज़रूरत कान्हे संत बख्यान करत साधु वेद बख्यान जेके चयो संतनि सां वेदनि साख ॾिनो बसि पकसनि वेद ॿोड़े थो वेद खां पोइ जेकॾहिं अञा तूं शंका थो थिए त ॿोॾो वञी पए पसो वांगुरु चवंदासीं जल संत चवंदासीं वेद जय त नथो हले भारत में रही करे बि धन घणो मिले अमृका भॻा थो वञे धन हेतिरो नथो मिले शेवा होॾे करणी अॼु शेवा कान्हे ॿई जवाब ॿई ग़लति जवाब आहिनि ॿई ग़लति जवाब आहिनि होॾे धन घणो थो थिए त नथो मिले बाम बि मां वीचारा चुप करे वेही था हुते त हिकिड़े कमरे में फास आहिनि एतिरी ख़बर हुते कान्हे जो अख़बार में लेख आयो फलाणो मरी वियो जंहिं पढ़ियो अख़बार में उहो त भेण असांजे मथां वेठो आहे जंहिंजो लेख आहे मरी वियो आहे उहो त मरी वियो आहे ॾिसे करे उहा जो ॿार जवाबु ॾिनो ओम प्रकाश जो पुटु आयल रहियल अथसि पहिरियों बि रहियो आहे महीनो हिते ई रहियो बसि बीहो रहियो आहे सहुरनि थोरो मुंहुं ॾेखारियो आहे बसि हुते रहियो सुभाणे वेंदो 5 तारीख़ अॼु 5 आहे हा अॼु ख़बर ॾे अमेरिका हितां जी सभु कुझु आहे पर माउ पीउ कोन्हे ॾिठो मानस ॾिठो सभु कुझु आहे पर माउ पीउ कोन्हे सां ॿुधाए पियो ॿई धीअ आहियूं ॿई ॿार आया ॾोठियूं राति जो सभई गॾिजी रोटी खाईंदा आहियूं हर भाॼियूं ॾींदो आहे वेद बख्यान करत साधु जन पर भागहीन समझत नहीं खल हीन उहे मूर्ख सम्झनि ई नथा पंहिंजा कुल सियाणप अटकाइबी न साधे हवा में था ॻाल्हाइनि चरिया न साधन को सियाणो अक खाई मरे संत में कहावत है संत मां हिकिड़ो खे ज़ाहिर कंदा आहिनि छा अकुल में जे पइबो त पकड़ खां वधीक ॿिया अकुल हलनि अकुल हलनि पंहिंजे अकुल खे अंदरि रखी करे पर उहो सादा सूदा रहंदा छा तुंहिंजी ज़रूरत हूंदी तोखे जवाबु ॾींदा वञी पुठि हे कर
उते मुंहिंजा हवा निकिरी वेंदी आहे। हाणे मां सोच में वेंदे संत ने अॻिते कयो संतनि खे पंहिंजे कुल जे मूल जी ख़बर आहे। तूं प्रदर्शन करे तो प्रदर्शन न कंदा श्री राम भागहीन समझत नहीं खल। हाँ प्रेम भगत राचे जन नानक असांजो 40 साल उते गुज़रिया 20 साल 40 ॾिसण में आयो चालीह जो कोई प्रोग्राम आहे सवाइ रनास करणु आशा करणु आहे बसि कोई प्रोग्राम हिकु बि लफ़्ज़ जो जंहिंमहिल त समाज नेता खे चवंदा आहिनि मां वधीक संत करे विया उनखे वधाईंदा रहंदा आहिनि अवा छा करियो आरती असां कंदा ईंदा आहियूं वधाईंदा करे ईंदा भगत प्रकाश जा हिते आया सत्संग में नाश्तो कयो उन ताज़ी अस्पताल निकिती ॿारी ॿुधायूं त अस्पताल निकिती आहे साईं कीअं आहे ॿुधायूं कारकड़ा चढ़ी हलंदी बसि ईअं जीअं हुयो तीअं चयोसि त ॾाढो सुठो दादा जशन जी अस्पताल कोन थियल हीअं ॿुधी करे मतिलबु ठक में ई चई पंहिंजे अस्पताल में आहे कान शांति प्रकाश जा सर्वानंद जी बसि हिकिड़ी अस्पताल इन घर इन संप्रदाय जी हिकिड़ी अस्पताल कल्याण जो सांप सर्वानंद श्री राम ये तो उदास नहीं था गलती संत अस्पताल हिकु रोज़ मरीज़ हो जेको डॉक्टर आहे चलो 50 मरीज़ मारे थींदा डॉक्टर घनश्याम अलॻि वेठो आहे डॉक्टर अलॻि वेठी आहे कमिटी अलॻि वेठो आहे छा डॉक्टर ॾेई वेठा असांखे छा करिणो आहे साफ़ चवंदा हा प्रेम भगत राचे जन नानक प्रेम भगत बसि प्रेमा भक्ति प्रेमा भक्ति प्रेमा भक्ति प्रेमा भक्ति दादा पंजाणी साहब खे ॿुधाए 42 47 ऐं असांखे शेवा में रहियासीं संग में हुयो उन भित टपी घर पहुता हुआ राधा जो घर आहे न जेको भवन आहे जेको साम्हूं घर आहे इहो पंजवाणीअ जो घर मुस्लमान वेठा हरदास हुन जाइ जे पोयां हुन खां पोइ हिते जे मां 5 साल हठ योग कयो साईं देहरादून में संसद धारा आहे ॾिसी असां बि आयासीं पर मनुष्य ख़्याल में न आहे हिते जे महीनो हठ योग हर साल वञी करे महीनो हठ योग कंदो 5 खां पोइ मां सहजधारी गुरू कयो खेमकल ज्वालामुखी में रहंदा हरिद्वार ख़बर अथव मां ज्वालामुखी में खाईंदा आहिनि हरिद्वार में मना आहे न ओड़े खाईंदा आहिनि ज्वालामुखी में पोइ 3 बजे ताईं गुरु महाराज तेल जी मालिश कंदुमि रोज़ ठीक हो चई तो पाण 3 बजे उथंदो बैटरी साण रखंदो बासण 3 बजे राइट पलमा मां सां गॾु सुम्हियो आहे मां ॾिठो आहे बसि थोरो स्टेज में पोइ वेंदो पोइ पर पोइ चई जेका प्रेमा भक्ति बाबा साईं जन सेखारी भगवान जो साल रोटी हुई सिर्फ भगवान दास जे घर में मसाड़ी रहंदो कराची भगवान दास बीरचंद शिवदास वारनि जा भेड़िया साध घराणा सभु बेरारनि जा उते हिनजी बि रोटी कयो कुझु आराम कयो त आराम कंदे ॿ टे कलाक सॼी हिस्ट्री पंहिंजे जीवन जी ॿुधाए पर पोइ जे बीठो मां उते आहियां जेका साईं जन प्रेम भक्ति सेखारियो
प्रेम भक्ति आहे भई जेको जेकी चए हा साईं हे वठो हा तूं थोरी वठो न न कर न न कर न न कर कंहिंखे न न कर उते पंहिंजो न ॿुधाए विर्त आहे न खाईंदो आहे केतिरो बात भॻत साहिब जन जी प्रेम भक्ति हली आहे साईं जो बसि प्रेम इहा प्रेम भक्ति खे खोड़ींदो वञां मां प्रेम भक्ति खे ताक़त ई ॿाहिरि नामदास जहिड़े सां हेतिरी ॼण किस्म जी मुश्किल थी वई पुराणे सागर सेठनि में विया हुआ साईं जन खे मना वठा मंझंदि जो सहजे वेठा आहिनि माई हिकिड़ी कटोरो खणी आई मच्छी खणी साईं जन ॿाहिरि फेरियो हाणे बाबा पाण प्रचार करे संद में पहिरियों नंबर वेठो त चए थो हुया सिंधी और 70 साधु ई हिंदुस्तानी रहंदा साल वेले सिंधी कोई न सॼी हिंदी भाषा थी वई गणेश दास बि सखर जो ई हुयो ॿई सखर जा ॿई सिंधियुनि जा पुट असांखे त मच्छी आहे प्रेम करे खणी आई आहे जीअं आॻियां जो सिधा जीअं व्यवस्था हथ विधो हे त गणेश चौथ आहे वरी वरी महाराज गणेश चौथ जी ग्यारस हुई कुझु सतनारायण खां कुझु बि हुयो कोई मायानो पुरब हुयो त जीअं कटोरो हेठि गिराए खणी करे खाए खीर थी इहा ॻाल्हि कंहिं ॿुधाई ऐं थांवरदास हाणे जा पुट लनो केरु आया धीअ रहंदी भई खेमे सां पाण लाइ मोठ में जोड़ो पाईंदी सत्संग कंदी 1962 में उते भॼन कयो आहे उन भॻत साहिब ॻाल्हि ॿुधाई हिकिड़ी ॿी बि ॿुधाई अॻे वॾनि जूं 5 ॻाल्हियूं ॿुधियूंसीं नंढे साईं जी ॿुधीसीं त कोठे ते हलियल हुया दर ॿेकड़ियल हो भई राम नाम हो दर जीअं खोलियो त साईं जन खे अंगो ॾिठो ॾरी वियो हे भून त दर ॿेकड़े जी ॿेकड़े रामन आहे इहे ॿई साल भई थांवर जेके वॾनि खे ॿुधायो था उहे कोन एॾी दिलि रखण बाहि जॻह राम भवसां धरती जे लाइ केरु थिया आहे वॾो संदेश खणी आया सभिनी जे लाइ सभ जे भॼन पुॼंदा सभु हिकिड़ी झलक ॿुधायां भाई जोगत राम गदी ते वेहणो जो संत गुज़ार जो ॿारो थियो गदी ते वेहणो गदी ते वेहण लाइ ॿाहिरि नामदास आया ॿिया जेको दास संत हुया पार्टीशन हुई कान हेॾे भाई चतुरनाम ॿुधाइनि पिया त मां सांगे सां रोड़ी वियुमि त दरबार में वियुमि त भाई चतुरनाम जन गदी ते हुया दादो जी गदी ते वेठा मां हुते न्यापो आयल आहे भाई गदी ते वेहणा त होॾे माना हलो ठीकु आहे सदाईं साईं आयासीं गदी वेहण जो प्रोग्राम त ॿाहिरि नामदास स्पीच कई पर उदासन खे ॾाढो मथे खणी वियो गिरस्तनि खे हेठि छॾे आयो चतुरनाम चयो मांजो त अहिड़ो थो जले पियो गिरस्त संत हाणे मां चयो भाई चतुरनाम खे चयो भाई चतुरनाम हलूं छोकी ॿाहु ॻाल्हाए छा थो भॻत साहिब सां गॾु आहियूं ऐं इएं कीअं हलंदासीं जेसिताईं ठहियो साईं प्रोग्राम पूरो थियो टुकड़ी खाए आयासीं सुबुह जो भॻत साहिब भॼन हो हाणे हीअ ॻाल्हि ख़ुदि जोगतराम मूंखे थो चए सुबुह जो 5 बजे भॻत साहिब भॼन ते आया मुंहिंजे पेर खे छिके करे लोॾो ॾिनो हिन सां भॼन करणु आया तूं सुञो श्री राम एतिरी ख़बर जॻह मां ॾियां थो इहा जोत तुंहिंजा ख़बर
गति जे भगत साहब गृहस्थन के मथे कयो मां तो तुंहिंजा संत त कपिड़ा ई दिलनि पिया पंहिंजो मुंहुं हेठि कराए छॾियो संत अरे अरे भगत साहब खे मां मञे छॾियो भगत साहब भाई तुतराम ते उन वक़्तु अंग्रेज़नि जो वक़्तु हो सर्विस करण वारा हुआ कंहिंखे फाइल हथ में कंहिं वकील में हीअं लाइन सां बेहनत जाइ घणी सां रोड़ी दरबार पर खिटी खां बेहनत घड़ी करण व्यवस्था भॼन ॿुधियूं वञो 8-9 बजे सर्विस ते वञनि हुते बीहजी वञनि त बीठा ई रहनि भाई साहब ते मां अखियुनि सां ॾिसां अंग्रेज़नि जे हुकुम जे हुजण खां पोइ बि उहे बीठा ई आहिनि भाउ कोन्हे भाई टाइम सां न पहुचंदासीं इहा कहिड़ी शक्ति भाई साहब जहिड़ा मञण वारा माण्हू किथे आहिनि अरे अरे या जेको हुन किताब लिखियो आहे पहिरियों किताब जेको इनाम मिलियो हुनखे खेत वसंत बेटा कंवर जे नाले सां सिंधी में इनाम पहिरें भारत में गवर्नमेंट में इहो कंवर जे नाले सां थियो इहा हिकु यादगार आहे लिखणी आहे खेत वसंत साहब हुनजा चङा ॿिया किताब लेक्चर बाक़ी दर्शन जो आचार्य भगवान देव खेत वसंत हा उन छा नमूनो संत जो लिखियो आहे हिते मथे सलाह मीटिंग में पंहिंजो पोस्टर निकिरे असां सिंधी कॉलेज में बोलारा छत्तीसगढ़ वारा कढाईंदा तो जो कढाइणो अथव त हिंदू मुस्लमान पढ़े किताब त पोइ तीरथ बसनि जो कहिड़े नमूने सां ऑफिसर इहे तपेदार भगत साहब जो भॼन आहे राति ते रहूं सुभाणे वॾे भॼन ॿुधंदासीं छा छा प्रोग्राम ठाहिनि अरे भगत साहब प्रेम भगत राजे हर नानक मूंखे जो भगवान शेर सतनाम दास मदनाणी हे ॾींदा हुआ असांजे पूरे शहर जा 45 शहर हुया ॻोठ सेठियूं तकड़ो हिननि जो हुयो घुमासा कोठियूं हुयनि जिथे कंहिं महिमान जेको घटि आदर थियो त कोठी बंदि करे छॾियो पाण नौकर वेठा बैठक में पर महिमान त उनखे नड़ पाण पिसारियो 12 बंगली पहिरियों शुरू में 12 बंगली ठही हला हुते हिकिड़े मूंखे चई भगवान त रोटी खाइण त न सिखियो ॿुधाइण ॻाल्हि तव्हां ॿुधण जहिड़ी अथव भगवान त रोटी खाइण त न सिखियो दादा कीअं चए भला तोसां गॾु खाए वेठो तूं खाई करे चुप करे वेही रहे ॿियो को लाहे हुनखे संकोच थींदो न जल्दी खाईंदो हाणे 80 जा सवा खनि असां सिखी वियासीं रोटी खाधल शुगर जो बीमारी आहे न कोन्हे चांवर आहे जेकी बि आहे हे न खाईंदो आहे मूंखे मना आहे कुझु ॻोल्हणो न आहे जेकी आहे हुन जेकी खाई त रोटी खाधल आहे बराबरि फुल्को वरितई जेसिताईं मां सॼी रोटी खाधी हुन चवाली पियो हुनजो उहो त फुल्को जो पूरो न थियो हल्कियूं ॻाल्हियूं न आहिनि ॾाढियूं मार्गूं ॻाल्हियूं जेसिताईं हिकिड़ो खाए थो तेसिताईं जल्दी न खाऊं या प्रेम भगत राचे हर नानक प्रेम भगत राचे जन नानक हर सिमरन दहन भय मल हरि जे स्मरण करण सां मन अज्ञान जो मल नाश थिए श्री राम।